ये कैसे छही तक के पहले कते आ कैसे चोरा ले चट्टी नहीं बन के गांव में के कुछ बेचे जो बा बन के घर के कुछ चोरा लियो सन आय ए लियाई हो बताओ ये भगवान जैसा ना करे हो भौजी का बड़ा जातड़ होय का ले बड़ू आ हे बाबूआ हम मोटका दिमिया नहीं पहले उतार भाई लागत होय ना उतार लेबे के बात हरा हां हो लेबे के बागो आ हे बाबू जाना तोड़ हम मोटका दिमिया नहीं थे हम गोरे गोरे मोटे मोटे का ना मामा हो गया नंबर अच्छा हां आ उहन ओकर मौगी एगो चोरा ले हो बताओ ऐसे करे के चाहे तो देखो जाना तो एगो प्याज बेचोला सुबह आवे आई रहे जानलो हां अब का कहले है ना कम से कम हाथाना प्याज के कैसे चुरा ले अरे चोटिन ओकन के खानदाने ओकन के चोटिन होई तब नु कितना ले बाबा बोला हो जी हैं है जोखा एगो कितना बा ले ला ना का जोखे के आधा किलो बा ले ला बा कितना कौन पे दी हैं 10 रुपया भर बा ढेर ना मांगा तड़ू अरे तहरा के तो फ्री में दे दे ए भौजी ले लिया आधा किलो दे आधा किलो एकरा का मत जोखा हो है जोखा है तो 1 किलो हो ये बाबूआ 1 किलो हो ए भौजी मीठ लागी ना हो आय दादा तू का कहल एक खाली खइबा नु तो खोजबा भौजी के तो हमरा के मिल जेती ई का खराब लग का गाड़ी देबे खातिर खोजो ना मीठ लागी एकदम बढ़िया ला 1 किलो ले तन में बेसी बा ले भौजी ई निक नहीं खिलावत हो मामा बेगे कपड़े फाटिए जाई निस्ता न्यू कहीं का अच्छा दो ये तो आ सुना ना माई के त हम जानते बड़ू हां अब पहले हो के पैसा उनका कहीं बाकी जाके एको जोड़ के ले ली हो तो पहले के 60 रुपया एक 10 रुपया 70 रुपया हो गए 10 रुपया के देबू अच्छा चलो अरे 1 किलो न हो भूला तो रही अरे 20 रुपया हम जाने के भूला जी तो चलो जी अलगा दी हां अलगावा एगो हलवा ना देबू तू अपन खलुआ देबा का बा हमारे पैसा नहीं तो आइल बनन खलुआ मांग अच्छा लो दा अलगा आइल मैं जाके पैसा ले लिया ना ठीक बा ठीक बाटे जा तनी अपन माइले कह दी हां हां हम जा तनी बोल देम तर माई ठीक बा न तर भौजी हां सब कोई ठीक बा तू ठीक बा ना हां हम ठीक बानी कनी कह दे माइले तो 20 रुपया उधारी हम रखल बनी आ 60 रुपया उनका भी देखो नी ओइसन कुल घरे ना गनी बड़ी चोरावेली सो ना बाबू का कौन काम कोइला के हो ठीक बा भौजी जा देखियो ठीक बा जा ठीक बा इहो लइका नि मने इहे हाल केउ न केउ नु गांवे में एगो कोनो चोरी न हो जलिसन केनु कैसन होसन त कितना बढ़िया बेचारा किन इनका घर तो हरदम हम 2 किलो 5 किलो देत रहिना ए ले ला हो